गुरु के नाम लिख दे, माता पिता के नाम लिख दे, देवी देवता के नाम अंकित कर दे, शुभ लाभ लिख दे, त ओ घर में भगवान के निवास होथे। त आजकल तो बड़ विचित्र हे, न भगवान के नाम लिखे, न दई ददा के नाम नी लिखे, welcome लिख दे रथे। Welcome ह का, कतेक लिखे, कोनो फंक्शन होथे, शादी बर बिहाव होथे, तेमे लिख दे welcome, आइए, खाइए, बोजिए, हो जाइए कहिके। अउ जीवन भर बर घर बनात हस, तेमे welcome लिखबे जी। एकर सेती चोट्टा मन चोरी करथे। रात के आथे चोट्टा मन, सब सुते रथे, welcome लिखा हे, अउ welcome ला देखथे, कथे, "वो तो स्वागत करत हे भैया, चल।" Welcome के मतलब का हे? आइए। कइसे? वो चोट्टा घलो खुश रही, ते welcome लिखबे त। त भगवान के नाम अंकित कर दे, अउ चोरहा मन घलो देखही त ओकर मन बदल, भगत के घर जी, हटा न यार, दूसरा घर चल। मन ला बदल देथे भगवान, ये पावर हे भगवान के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल welcome घलोक नी लिखे, एक ठन अउ नावा निकले। अच्छा, गेट मन में लिख दे रथे शहर में, कुत्तों से सावधान कहिके। कुत्तों से सावधान, एक ठन कुकुर होही ओकर घर, अउ कुत्तों ह बहुवचन हे, मतलब समझ जा, एक ठन कुकुर सन में घर भर के कुकुर। कुत्तों से सावधान कहा, अउ उंकरे घर के मन कथे, "हमारे घर आते नहीं दीदी जी," कथे, "काला जाबो, आबो दुखाही, चबवाए बर।" कुत्तों से सावधान लिख दे, त उहाँ डर्राए बर जाबो, चबवाए बर। देखव, घर में संत ल बलाना हे ना, तो राम के नाम अंकित कर दव। विभीषण के घर में हनुमान जी गिस नी, हाँ, रामायुत अंकित गिह, अउ शोभा बरनि न जाय। नव तुलसी का वृंद तहाँ, देखे हरष कपिराय। कइसे? राम के नाम अंकित रहिसे, अउ धनुष बने रहिस भगवान। ये भवन एक पुनि दीख सुहावा, अउ हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। बगल में नरसिंह भगवान के मंदिर हे, अउ राम के नाम लिखा हे, अउ धनुष बने रहा हे। ऊंचे हनुमान जी कथे, "अरे लंका निश्चर निकर निवासा, अउ इहाँ कहाँ सज्जन कर बासा।" इहाँ सब अलाला वाला हे। अभी राम के नाम लिखइया कोन हे ददा? ऊंचे हनुमान जी ब्राह्मण बन के चल दिस। जय सीताराम किहिस नी, विभीषण निकल गे, मोर सिवाय इहाँ राम कहइया कोन हे? आके देखथे ब्राह्मण देवता, "आव, आव महाराज, आव, आव। मोर सौभाग्य हे, इहाँ कोनो आथे ते अलाला कथे, लेकिन तिहीच कहे हस राम राम। कोन अस तेला बता देते प्रभु।" किहिस तब कहे लगिस भगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभीषण, इहाँ कइसे ते रथस भैया, इहाँ तो रावण के राज हे। अउ लंका में निश्चर के निवास हे, इहाँ सज्जन कइसे निवास करे हे? का बताओं महाराज, हे नी, दोनों दांत के बीच में जीभ हावे नी, तइसने में हावों, कब मोला काट दिही तेकर कोई ठिकाना नहीं। त राम के नाम ल लिखे त रावण नी घुसियाय जी, वाह, एक दिन वह तलवार धर के आ गिस मोर बर। रावण अइसे एक दिन उकरे घर, विभीषण के घर में, विभीषण पूजा करत रहा। कइसे? रावण अइस ते देखिस राम के नाम, "ए विभीषण, निकल बाहर।" पूजा करत रहा त ओकर पत्नी निकल गे, शर्मा। "हाँ, हाँ, आ न हो, बइठव," कहात। ओकर बड़े नी होथे गा रावण ह। "कहाँ हे विभीषण?" कथे, "पूजा करत।" "भेज एती।" ये दे। काय? ले दे, का नाम? विष्णु जी श्रीनिवास के रूप में उही बहुला माता घर निवास करिस गा। हाँ। त एक दिन वहाँ हाथी आक्रमण कर दिस ओला, बाग ल उजारे लग गे, हे नी, कई प्रकार के। हाँ। उर्धंग म जई तब तो श्रीनिवास कथे, "अरे, हाथी ल खेदे लाग।" धरिस धनुष बाण, अउ भगवान श्रीनिवास ओकरे पीछे दौड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथी दौड़ते दौड़ते ओकरे राज में पहुंच गे, आकाश राजा के राज में। तब पद्मावती बर अलग से बगीचा बनाय रहा हे, उहाँ पुरुष मन नी जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सखी सखी मन भ्रमण करे उहाँ गा। पद्मावती अउ ओकर सखी मन, कोई पुरुष के जाना वर्जित हे उहाँ। हाथी उही वाटिका म खुसर गे। कइसे? श्रीनिवास घलोक धनुष बाण धरे धरे उही, हाँ, वाटिका म खुसरिस। वो तो बड़े जान बगीचा ए। कते डहर ले हाथी भागिस तेला श्रीनिवास नी जानिस गा, श्रीनिवास। थक गे, कइसे करव? तब बरगद के रूख रहा हे, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, उही मेर सुरताय बर श्रीनिवास ह बइठ गे। वो तो शीतल मंद सुगंध चलत हे, तब बिहनिया के बेरा। प्रेम से बोल दुर्गा मैया। बेरा ए, चिरई मन कलोर करत हे, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचोखी, गोड़रिया। अउ जब ले डेमो कराय नइ सुनी, सब चिरई मर गे। पहिली कम देखे ल मिले। कइसे? बाम्हन चिरई मन, हाँ, घर घर में खोंधरा बनाय रहा, हे नी? गली में फुदर दे ब्राह्मण चिरई, हाँ, गोड़रिया चिरई, गांव के सियान मन जान डारे, पानी गिरही रे, चलो खुर्रा मुर्रा बो जल्दी। अब चिरई नी दिखे, मइनसे फुदरत रथे। धुर्रा में पानी गिरत हे, दुकाल पर जात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, नान नान बिहनिया ल जंगल में जाबे ना तो मन चिल्लात रथे, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण। हमन चांव चींव करत हन, कथन भगवान के नाम लेथे हो। एक ठन तीन टाइम चिल्लही, संझा, बिहनिया, मंझनिया। बिहनिया ल जाबे खेत खार तब चिल्लही, श्याम, श्याम, अइसे कहत रथे। एक ठन वहाँ लमगोड़ी चिरई बादर में चटक गे हे कहे से। अई कन्हैया हे वो, से। अई कन्हैया हे वो, से कथे। एक ठन अइसे वह गोड़ टांग के सुतथे कथे, रामायण में वर्णन हे ओकर। रावण के अहंकार के बारे में उपमा दे हे कोन ह? तुलसीदास जी। अइसे गोड़ टांग के सुतथे वह, वो चिरई ह। अउ रहते चिरई मन पूछिस, भइया, ते कइसे अइसे टांग के सुतथस जी? हमन अइसे टांगथन, ते तो उलट जथन किहिस। त वो चिरई कहे लगे, तुमन नी जानत हव रे, अतका बड़ बादर ऊपर में टंगा हे, कइसे? अउ गिरही चपका जब तेकर ले में अइसे टांग दे, इमे अरहजी सरग ह कहे। चिरई के रोके सरग ह रोकही गा। देख, वो चिरई के भाव ल, अउ उल्टा सुतथे वो ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे सब जीव नाव लेथे भगवान के जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे छरे सुत उठ के भगवान के नाव नी लेते। दाई मन जल्दी उठ जाथे, काम बूता करना हे त। ददा मन सुते, जठना च भीतरी ले आंखी उघरिस ते, चाय बन गे वो, कथे, "हव, पीबे, तोर करेजा भूंजही।" अरे उठे हे ते राम तो कहि दे, तहन पियत खात रबे, खाना पीना जीवन भर। त सुत उठ के राम नी कहा, सुत के उठिस नी, चाय बन गे का, कथे, या। राम के नाम ल ले ले, तहन तो खाना पीना जीवन भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर श्रीनिवास उही कर नींद परे, आंखी मुंदा हे, सखी मन भ्रमण करत करत आइन गा, त पद्मावती के नजर पड़ गे ऊपर ऊपर। अरे सखी हो, कथे, काय रानी? हाँ कुमारी, कहे लगे, वो पुरुष हे का रे, कोनो सुते हे? जाके देखिन सखी मन, अई ये तो वह बड़ सुंदर छोकरा हे, ये तो राजकुमार सही दिखत हे कुमारी। अई त ये वाटिका म आना सख्त मना हे, अउ ये काबर आय हे? सब जना ला गोठियात हे, अउ पद्मावती के नजर ओकर ऊपर पड़ गे, ये शटर ह चटक गे, ये लिबलाब नी होथे, अइसे चटक गे। भगवान ला देख के नी मोहही वो, उही ल पाय बर तो तपस्या करे। वो अगले जनम के कोन हे? पद्मावती बने हे ते। अगले जनम के विद्याधर गंधर्व के ओकर बेटी हे। कइसे? जे विष्णु जी ल पति के रूप में पाय बर तपस्या करत रहिस हे, तेकर तपस्या ल वो रावण बिगाड़ दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो, ये जनम के अजरहा हे रावण। कइसे? एक ठन चोरी थोरे करे हे, कई ठन केस। फेर कोनो रिपोर्ट नी करे। काबर? अला ला ला, पला ला ला। ते रिपोर्ट करे त फेर सोच लेते, मरबे ते। त कते रिपोर्ट करे ओकर बारे? कई ठन केस हे ओकर। त गा। हो। एक के जगह धोखा खा रिहिस वो, सहस्त्रबाहु अर्जुन करा। 1000 हाथ ओकर, कार्तवीर्य। हव, अब 1000 हाथ होइस नी, भगवान ल वरदान दिस, 1000 हाथ। हव, अउ कई झन रानी ओकर, अब 1000 हाथ पइस तब ओकर नाम सहस्त्रबाहु हो गे। असल में कबे तो ओकर नाम कार्तवीर्य नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यमुना में स्नान करे ल गे रहा सहस्त्रबाहु अर्जुन ह, यमुना में। हव, ऊपर में रावण शिवलिंग बना के, रेती के शिवलिंग बना के पूजा करत हे, ओम नमः शिवाय। अउ तरी घाट में सहस्त्रबाहु अर्जुन चल दिस, ओकर कई झन रानी गा, हजारों रानी सहस्त्रबाहु अर्जुन के। त ओ रानी मन कथे, महाराज, ये यमुना जी के धार ला रोक दूं? ओमे कोन से बड़े बात? 5500 हाथ ल अइसे कर दिस गा, पानी ठेला गे। यमुना जी के नंदिया बहात हे, तेला रोक देबे, त ऊपर डहर उलेना पूरा नी आ जाही, पानी लहुट गे उदहा। रावण शिवलिंग बनात रहिस ते बूड़ गे, रावण अकबका गे, अला ला ला, कोन हे रे? तपस्या बिगाड़ दिया। अइसे कहिके आ गे, अउ हाथ ह बूड़े रहा, 1000 हाथ। कोन हे रे पानी रोके हे कहिके रावण अहंकार तो, रावण अइसे कहे लगिस, "ए, ते पानी ल यमुना जी के रोक दे, मोर तपस्या बिगड़ गे। कइसे? मेरा नाम लंकेश है, क्या समझते हो?" अइसे कहाथे गा। अब एकर 20 ठन हाथ, अउ पानी में बूड़े 1000 हाथ, तेला नी जाने। ये मोर ले जादा डेना वाला हे कहिके। धोखा खा गे रावण ह। सहस्त्रबाहु अर्जुन कथे, "अरे, अई नी, जल क्रीड़ा करत रहेन, कनी रुक गे त का हो गे? एकर बर ताव मारत हस ते। ये हो गया, वो हो गया, है नी, मेरा नाम लंकेश है," अइसे कहाथे। टाप ले धरिस ओला गा रावण ला। ओ तो 1000 हाथ हे, 20 ठन वाला सकबे। 1000 हाथ हे, तेकर सन में 20 हाथ हे, काला सकबे गा। रावण ला धरिस, मुस्की बंधना बांध दिस। कइसे? हव। अउ महिष्मतीपुरी लान लिस। हव। अउ महिष्मतीपुरी लानिस नी, तब सहस्त्रबाहु अर्जुन हा रावण ला लइका मन ला खेले बर दे दिस। ए दे रे, पुतरी खेलाव कहि। ओला मुस्की बंधना बांध दिस रावण ला। कइसे? वहाँ बरेंडी में दिया बारे लइका मन। सहस्त्रबाहु अर्जुन दे रे पुतरी कहिके। एकर हाथ में बरेंडी में दिया बार दिन। ता रावण उहिचे धोखा खाय रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ले नीचे ते, मैं लंकेश कहाय, कई घांव धोखा खाय। एक घांव पताल लोक चल दिस। एक झन ओकर डोकरी दई रहय, नांगिन कन्या हे वो, हे नी? अउ नांगिन कन्या ल देखिस तहन ओला अपहरण करे ल धरिस गा। डोकरी दई ए दे कइसे कथे कि रावण के, हे नी, डेना ल धर के फेंकिस नी, गय ब्रह्मांड घूमत रिहिस। वो साधारण डोकरी किहिस होही, वो तो तंत्र मंत्र में निपुण हे। रावण ले ज्यादा टोनही तो रिहिस। रावण घलोक टोनहा तो जतका टोटका हे ते सब रावण के। ता गा, जतका भी करथे, सब बइगा गुनिया ते का करे कथा, तो रावण के तो हे। तब त्रिलोक विजय तब बने, देवता मन हार जाय ओकर से। ये बड़ा टोनहा रिहिस हे। अउ नंबर 1 के देवता चोराय बर नरसिंह ला लेग गे, हे नी? नरसिंह ला लेगे अयोध्यापुरी ले, ते रावणे लेगे, विजया देवी लेगे रिहिस हे रावण। लड़ई करे ल जाय त 108 ठन नील कमल चढ़ा दे ओमे। अउ विजय जा तोर होही कहा त देवी शक्ति सन में का सकबे? तब देवता मन हारे ओकर कर। ये बात ल केवल विभीषण जानत रहिस। विभीषण कथे, ओकर सन लड़ई करना कोई मामूली बात नहीं है प्रभु। भले भगवान अते हे, लेकिन वो तो बड़ विचित्र करथे। कइसे करथे? वह 108 ठन नील कमल चढ़ाथे वो देवी में, ओकर नामे विजया देवी। अउ आशीर्वाद देथे नी, तहन ओकरे विजय होथे। अइसे किहिस गा, त एक काम करना विभीषण, कइसे? वो जगह ल मोला देखा, मैं पहिली पूजा कर दूहूं किहिस। त नील कमल, हनुमान जी नील कमल लानिस, 108 ठन नील कमल। अब विभीषण सन गिन, विभीषण कथे, "तिही जा भाई, मैं नइ जांव।" विभीषण बाहर में खड़े होगे, राम जी अंदर गिस, अउ जाके 108 ठन नील कमल चढ़ाइस, अउ पांव परिस डंडा सरन न, त देवी प्रकट होगे। परीक्षा ले बर राम जी के एक ठन फूल ल अपन खोपा म कोचक दिस। कहे लगे, "बेटा, तोर भक्ति से प्रसन्न हंव, लेकिन रावण ह तो 108 ठन नील कमल चढ़ाथे गा, अउ ते एक ठन कम हे।" मैं किहिस, "भगवान गणित के 107 ठन, अरे, मैं तो 108 ठन लाने रहेंव, अउ सात कइसे होगे? अगर एक ठन बर जात हों त रावण पूजा करही, कइसे करंव?" त कहे लगे, "माँ, एक ठन फूल कम हे, तेकर सेती मोला कमल नयन कथे, कमल नयन।" हे नी? एक ठन फूल के सेती मोर आँखी ल चढ़ात हंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बाण निकालिस अउ आँखी ल निकाले ल धरिस नी, देवी टप ले हाथ ल पकड़ ले। कोनो कोनो कर देखे ल मिलथे वो फोटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी हाथ पकड़ लिस, "बेटा, तोर मन में समर्पण भाव हे रे, अब धर्म के विजय होही जा, मोर आशीर्वाद हे।" तब राम जी विजय पाइस ददा। त मातृ शक्ति से कोई बड़े शक्ति नहीं है, चारों जुग में मातृ शक्ति चलत हे। अउ कलयुग में घलोक चलत हे। नारी शक्ति जागेगी, मंदवा दरवा भागेगी। हर चीज में माता मन आगे बढ़ गे, पुरुष ले कम थोरे हे, ओकरे शक्ति हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।